आप भी चाहते हैं कि SS फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। चढ़ल जवानी में करे निमान मानी, दुगो मरद रखल बानी हम कापे निचानी। सुन सखी हमरा से कैसे करेला सब प्यार, जाई नैहर में 9 बेर यार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। हाय जाई नैहर में 9 बेर यार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। लेवे ससुरा में 100 बेर भातार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। लेवे ससुरा में 100 बेर भातार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। एगो प्यार सखी हमरा बचपन के, एही से राखे नियो करा के मन से। जिए के आधारे सखी ओकरा के राखी बचा के अपना धन से। रहेला पास में एगो, बसेला सास में एगो। रहेला पास में एगो, बसेला सास में एगो। पारा पारी सुन सखी हम करीले ई जहार, जाई नैहर में 9 बेर यार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। हाय जाई नैहर में 9 बेर यार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। लेवे ससुरा में 100 बेर भातार, लेवे ससुरा में 100 बेर भातार। लेवे ससुरा में 100 बेर भातार। ललचा रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। परदेसी पियाना में कोइनी जवानी, नरे से राजा बुझेल सब कहानी। आए हाय रुस जाई जदि छन छने मा